असन गोठियात रहा कका, भात खाए के समय हो गे, भूख लगत हे, अब घर डाहर चलना चाहिए भाई। फेर वाह रे हमर घर के बाई, हमर घर के बाई जइसे ना पूरा गांव में नहीं हे। काय एक से एक नवा मिष्ठान बनाथे जी, खाए के मन तो अइसे करथे वाह। पता नहीं कहाँ से सीख के आए हे ते, रंग बिरंग के बनाथे। ओकर याद आथे त अउ भूख लगना हे। चल, चलथों कका, आत हों, अउ बैठबो। ये दे, मैं कहेंव ना, खइरपा लगे हे, मतलब कुछ ना कुछ बनात हे। आहा, का सेंट आवत हे, दिखत घलो नहीं हे। ए रमौतीन, ए रमौतीन, ठंडा म गला घलो बैठ गे का गा। ए रमौतीन। ए, का हो गे वो? हैं? का हो गे, तब मार बोरा बोरा चिल्लावत हस का वो? उधर डार बोला, का हो गे, का हो गे, का? अरे, चूरे पके होही त ला खाए दे, कइसे कहे ना वो? हाँ, तो भरा रे होता से तो वो नंगरिया, हाँ, नंगर ले ढील के हाथ होई के, हाँ, खा बे। कइसे का खास? बैठ के खाहूँ का वो? बैठ के खाहूँ, बैठ के खाहूँ कहते हैं। कस वो? 7 बछर हो गे तोला बिहा के लाए। तभू तो मया लगा गोठियातेस वो। झार हुदरे सही, कोचके सही, हुड़से सही। हाँ, हुदरे सही, कोचके सही करत हस आय। दुनिया भर के ये सियान मन आय, पीछे में नोखा ला नोक डारा, आय, गाँव सियान बने हस आय, रंग रंग के सियानी करत हस आय। ए मन नी होही ये दे, बाबू मन हे ये दे। का हो गे? अपन अपन घर के खेत डहार ले आ गे ये दे, हैं? त मैं कहाँ लात हँव? खेत खड़ा ले। खेत खड़ा ले, खेत खड़ा ले करत हस आय। खेत डहार महूँ आत हँव। कमात हवे। हाँ बता, चूरे पाके होही त दे कहत हँव। चूरे पाके, चूरे पाके करत हस आय। का हो गे तेला बता, हैं? का हो गे, का हो गे करत हस? कर, कर, करत हस, हैं? का हो गे तेला बता भाई, कर, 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 काबर करत हस? एक कन बनिहार के भूख जाके ते हैं, ये कमा, कमा के हमर गोड़ हाथ ह टूटत हे, हैं? तो के ह टूटे तोला हरियर सूझे? त तें नी कमाबे, कोन कमाही घर के काम ला? हैं? कोन कमाही, कोन कमाही? एक भूखियार के बनिहार के ते, हाँ? भूखियार का हे? बनिहार कइसे कथे अड़ही? बनिहार, अरे बनिहार। भाई, हम जे दिन तोर बिहाव के लाइन, ओ दिन तोर दाई ददा ल बताए रहेन कि हम गांव के गौंटिया हन, हमर घर 20 एकड़ खेत हे। तोर बेटी हकन के खाही अउ हकन के कमाही। अब कोनो बात ल नी मानही त हफ्ता में दू लौड़ी गेड़ियाबो घलो। काबर नी मारबो त गुजगुजी हो जाबे। कहाँ रात दिन तो डॉक्टर के लेगबो जी। अइसे कहीं बता कहाँ तक। माने सावराही के गोछा हवे, हैं? ए दे सरपंच ह छोटे बहू देख ले बापरी ला। का हो गे? कमा कमा के यहाँ दे बचा चल ले नारियल पहिन डारे हे, टोटा पहिन डारे हे, हैं? अब एला देख ले। का हो गे? ए दे, हमला 15 साल, 20 साल हो गे दाई, इहाँ आए फिर एक ठन नाक टांग के मुंदरी नहीं जानते हैं। ओहो, कदे माई लोगन मन ह, दाई माई मन ह नाक में मुंदरी पहिरत होही कसो, हैं? अब भले करे से ते कहा से नहीं सरपंच घर के छोटे बहू कमा, बेपरी ह अपने कमाथे, अपने पहिरत ओढ़थे, तहूँ कमा, तहूँ पहिन। तहूँ पहिन, तहूँ पहिन कर सकते हैं, हैं? का हमरा शौक है, नहीं लगा कोई का हो? उधर डालबे, कुछ आगे देबे, शौक पूरा करने की क्या? दे, दे, का का शौक ला पूरा नहीं कर, तेरा पता। अरे, का हमर शौक ला पूरा करे हो? का हमर शौक ला पूरा करे? मुंह चढ़ के करके गोठावत है। तोर दादा ललचाहा, सकल सूरत ल नी देखिस, धन दौलत ल देखिस, दे दिस, हैं? तोला नहीं बतास। राजा धन दौलत वाले ते हैं, उड़ावत है, उड़ावत है पी पी के, हैं? नरेश भाषा बतास। ठंडा ज्यादा हो गे सोडा। ठंडा ज्यादा हो गे करो फंसे, हाँ? अब पिया हवे, अब पिया कहते हैं। हम हई है कमावत हन, कहते हैं, दाल मिंज मिंज के बोरा बोरा पीठ में ला के दुकान में लेकर था, सरपंच घर के। अउ शौक से कथा, का तोर शौक ला पूरा नहीं करत, तेला बता। अरे, हमर शौक ला पूरा करत हते हवो। जैसन कहा था, तैसन लात हूँ, हैं? ये बाजार गए भाई, अभी मड़ई हाट के सीधा चल, अब गणेश पक्ष लग गे, हैं? ओकर से पहले बाजार जाओ, बाजार गए एक दिन लाबे चना मुर्रा लाबे किस, चना मुर्रा ला, हाँ, गणेश, गणेश मारी के दिन। गणेश, गणेश करत हते हैं, गणेश ला खाबो का, गणेश ला खाबो। काबर चढ़ गे रे? एला ला, ओला ला, काला ला, काला नहीं रहा। है, जिहाँ जाती है आने वाली के, काली पीपी, जलेबी, आज के बाद, आज रहो तो का कहते, कांदा देखे उसना कांदा ला। मैं कहथों चल गौटनी खाई, 1 किलो उसना कांदा ला, उड़ खा रे, हम का तो शौक है। ले देखत हँव मौसी, आय, फसफसहा फसफसहा कांदा लाथे वो, आय, अइसने मोर देहे ही। त यहाँ कोई काम हे मौसी? आय, ते भोगात हस साला, मैं सोटात हँव। सोटात हँव, सोटात हँव, रंग रंग के गोठियावत हस ते। त हमला शौक नइ लागत हे? अई, का तोर शौक हे वो? का तोर शौक हे? का शौक हे? सबो शौक ला पूरा करत हँव, जिहाँ जात हँव तिहाँ जी, बाजार हाट जात हँव, दवाई बूटी ले जात हँव, हैं? अउ कहीं नून तेल कहाथे, तहू लाए जात हँव। हाँ। अउ कहीं दवाई लात हँव, दवाई लात हँव करत हस ते हा। हाँ। 15 दिन होगे मौसी, दवाई ला देते वो, दवाई ला दे, चुंदी झारत हे वो, चुंदी झारत हे, कहाँ पाबे, कहाँ पाबे? झूठ बोल के लबारी धमक के याद होवत हे आज। हाँ, मारे बर तोर हाथ ह टूटत हे। वो लाव दे काय? एक तो सफेद डॉक्टर को दवाई ला, हाँ, दवाई ला रहा था, कैसे रहा था, का वो, ये दे। ढाक ला रे। अरे, मुड़ी ढाक ला। ऐसे का लॉकडाउन में इसने सबो सिरा गे साले, मुड़ी ढाकस ले, उघारा से कहूँ। खवाए लगी नहीं, भात खवाए। हाँ, खवाए लगे, भात खाए। नहीं देखे हा का ये बे? हाँ, नवा नवा आए रहे तो हमार चुंदी नहीं देखे था। हाँ। हिलत नहीं था। हाँ, हम बाहर ही नहीं जाते रहे नो। अच्छा, हाँ, नगर निगम के गाड़ी घलो तो लेगा तो सोच। हाँ। चल बाहर ही रोड पे के। हाँ, हाँ, कहा था? रंग रंग के गोठियावत हस। काटे थोड़को लाज शरम नहीं हे वो, मुड़ी उघार से कदे का जेठ ससुर बैठे हुए हैं। कदे का मुड़ी उघारे हो? ये देखा ना अभी। झूठ बोलथस ते हा। या, मोला झूठ बोलथे कथे। त वो दवाई ला हँव, दू ठक डब्बा दे हँव, एक ठो करिया ढक्कन के, एक ठो सफेद ढक्कन के कहिके। सफेद ढक्कन के नींदा नसा के गाड़ी में छिटवा देबे के हँव, अउ करिया ढक्कन केस के अउ मुड़ी में लगाबे के हँव, त ते कइसे करे सो? हम तो सादा लगाएन वो। ओहो, त सादा लगाबे त गरगट्टी निकालही तो मुड़ी ला। ओसने नहीं बताते, तोर जंगहर होय नहीं त हम सादा लगा पा रहते। अरे, त महूँ तो साले नाती टूरा हेम सिंह ला पूछे रहेंव, उही बताइस केस किंग लाबे कहिके। ओहो, बने बताए कर दाई। बाज गए तोर बिरानी घलो नहीं बाजतिस। हाँ, शौक, शौक हे। अउ हमला शौक नहीं लागत होही तेला का बता। अरे, का तोर शौक हे वो? का तोर शौक हे? का हमर शौक ला पूरा करत हस तेला बता। का तोर शौक ला पूरा नहीं करत हँव, हैं? ए डहान ले घूम के आत हस, ओ डहान ले घूम के आत हस, ए गली घूम के आत हस। रमहोतिन भात दे कहत हस, त भात ल देत हँव। ए दे कर सुतहूँ कहत हस, त ए दे कर जठात हँव, हैं? अउ का तोर शौक हे वो? का उही शौक होथे वो, हैं? आज के नहीं कलारे में छिका जा रहा। हाँ, ए रे हमर मोर से पाछू बिहाव हे। घेटराहा मुआ हवे साले। ए टूरा, तेकर हा 6 महीना में लइका आगे। रंग रंग के झान गोठ से बतात हँव, बाप मन कूट कूट ले छाट डारे। कते 6 महीना में होत होही? 1 महीना के एडवांस ही त सतमसिया नहीं होइस वो। रंग रंग के गोठ साबे वो, रंग रंग के। हैं? मोर ले पाछू हे, मोर संगरा जोड़ में शादी होय। देवा, उंकर घर के भाई हे, आरू फिलफिली, हैं? ते हा वहाँ भासरे लइका हो गए, बता भला, हैं? अब हमला का शौक नहीं लगत होही? देखा कैसे गोठ आते ले। हैं? अब पूछा, कहाँ जात हस जी कहिके? त कथे, आंगनबाड़ी जात हँव जी, अइसे किहिस। काबर जी अइसे कथों, त लइका ल तौलाए ल लेगथों कथे। त हमर घर ही तब तो जानबो कका, है नहीं? तौलाथे कहिके। आत ले खड़े रहो कका, माँ कसम, ओकर आत ले। कतिक होही, का होही, कैसे होही कहिके। आत का पूछा, कस गा, लइका ल तौलाए ल लेगे जी, सिखाओ। के किलो हे? 2.5 किलो कथे, ले बता। ओ केड़ी मुई हावे, ते 2.5 किलो के लइका दिस, ते हा सांगर मुंगर हस, कम से कम 250 ग्राम ल दे। ए, लाज नहीं लगे का हो? रंग रंग के झन गोठ बतात हँव मैं, हैं? अउ का रंग रंग के? भगवान के देन हे वो, भगवान के देन हे वो, हैं? भगवान दिही तभे तो होही का? अउ असल बाप के बेटी होबे हो क्या? कैसे ये मोला 7 दिन में लइका दे, बात खत्म। ए, लाज नहीं लगे का हो? कते दाई बहिनी मन इसने 7 दिन में लइका आत होही का? सबे होथे। कोन हे आत हो? सबो होथे, सबो। तोर बहिनी होय हो? हाँ, हमर बहिनी 7 दिन में लइका होय। रंग रंग के झन गोठिया, नहीं तो देखत हस कुटेल हा गातर के, कैसे गोठिया देते हैं। और क्या है कल गोठिया बे? ऐसे कहो था, अरे भाई, सोमवार नित मंगल, मंगल नित बुधवार, बुधवार नित बृहस्पत, बृहस्पत नित शुक्रवार, शुक्रवार नित शनिचर, शनिचर नित इतवार, साते दिन में होथे का? रंग रंग के झन गोठिया बतात हँव मैं, आदमी के कि नहीं, आज चार घर में भात खवाए लगही मोला। अच्छा होगे, कोनो नहीं देखिस। झन बताबे भाटो। देख ना, जिला का वार्ड आथे। हाँ, तो भाटो नहीं बताही, है नहीं? वो मोर भाई हे, कैसे नहीं बताही? मोर भाई हे, मोर भाई करत हस, हैं? ये डहन घूमत हस, वो डहन घूमत हस। का हो गे ते, कोन आ जथे ते मेर घूमही, कैसे करहूँ ले बता भला? वो ले पूछत रहिस हे, ये गली घूमत हस, वो गली घूमत हस, हाँ? ये हा पूछत हे, वो हा पूछत हे ते। कोन आइस, कोन पूछत रहिस हे? वो सरपंच पूछत रहिस, समारू कहाँ हे कहिके। त समारू तोर भाई के नाम होही ना वो? तोरे नाम ले पर हम कहा हो? तोरे नाम। सोथी मोथी। अरे तहूँ बता दे होते। कदे अपन घर वाले के नाम लेथस, कदे माई लोगन हते। मारे बर तोर हाथ ह टूटत हे। हाँ, मारे बर तोर हाथ ह टूटत हे। ऐसे दबा के रखो मन भाई। हाँ, दबा के मारे, मारे करत हस ते। मारे चले हो, ये चालू हो गए तो। रात दिन तो मारत हस, पाट पाट। रात दिन मारत हस, रात दिन मारत हस, कहा था। ते सोच भाई, चुरे पके होही खाए दे। खेत डहान जाहूँ मैं फेर। खेत डहान जात हस, खेत डहान जा। नहीं जानत हन तोर चालल, कहाँ जाबे तेला? कहाँ जाहूँ? हैं? कहाँ जाहूँ ते? पथरा टोला जावत हस, पथरा टोला। हैं? रात दिन नल फेंक करत हन, नल फेंक करत हन, करत हन ते, हैं? त भाई हमला सिखावे ते, दरवा नहीं तो। अरे त भाई पथरा टोला ससुरार हे, तब ससुरार नहीं जाबे वो? ससुरार हे, ससुरार हे, ससुरार तोर गोवा हे, वो हे मसाला। हाँ। तो गोवा मसाला। तोर भूख लागत हे, त रांध ले, खा ले, हम जात हन तरिया डहार। तरिया में कोन आहे? कोन आहे तरिया में? रंग रंग के गोठियाथस। तो कैसे तरिया डहार जात हो केहेस? अरे, कपड़ा लत्ता नहीं धोवत हव। ऐसे वाले फरिया के बता ना भाई, जे हिसाब से झगड़ा करत हस, ते हिसाब से उसने शंख चाहिए। बता बोले, शक नहीं करूँ उसने। हाँ, हाँ। प्यार से कहा, तरिया डहार जा, तो कैसे लगे? उसने तोर जिन ह जाही हो। और बोले, हैं? तोर बहिनी वइसने, तहूँ वइसने, हैं? हाँ। धरमभूत में जियत हो तुमन ह। हाँ, तोर गोवा अउ देसी भाई ह बढ़िया हे। बढ़िया, बढ़िया। नहीं बे, हमर भाई ह। हाँ, हमर सारा मन बढ़िया हे। नहीं बे, वो नहीं बे। हमर सारा मन बढ़िया मान गौन करथे। मान करथे, मान करथे, करत हते। हैं? बता, 3 साल ले तीजा रहे हस, काला चंदरी पहिला सबो चीज में देख। काला दे हस, काला दे हस? हाँ? 5 साल हो गे दाई, एक ठन लुगरा लेते। हम फोटो कॉपी करा कर पहिना थनते हैं। हाँ, फोटो, ये वही ना हो। ये वही करत हते। ले जा, ले जा, ले जा दाई। ले जा, ले जा करत हते हैं, हैं? काला रे खेखरही। कपड़ा धो धोपा दे, ले जा। अउ सोच बाय बने बने हे करबे, हैं? हाँ। नरिल भसिया डारे हते हैं। हम जात हन तरिया डहन। अरे जा। आबे त अदरक वाली चाय बनाबे, ठीक लगथे। ये देखा था, अति कर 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 करके गिस गा। अब मैं कहाँ रांधत रहूँ जी? फेर चौक डहन जात रहूँ, बैठे रहूँ। घरे से मैं रहूँ, साले ज्यादा होई थे। ते आबे त रांधबे त खाहूँ। ले आ भाई के। जय शंकर, जय शंकर। एन्जॉय शंकर। मन हे लोभी, मन हे लालची, मन हे पक्का चोर। अब मन के मति मत मानिए, चहत पलक झप और। जय शंकर, जय शंकर। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, कृष्णा हरे। जय शंकर। जय हो दाऊ दयाल। गौटिया के अंगना में भोलेनाथ सदा भंडार भरे बरती करे। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, संकट हरे। हे दीनबंधु दीन दयाल, ये दीन दुखियों के ऊपर दया करे भोलेनाथ। जय शंकर, जय शंकर। माया तो ठगनी भई, ठगत फिरे सब देश। अउ जा ठगने ठगनी ठगे, अउ ता ठग को आदेश। जय शंकर, जय शंकर, जय जय शंकर। कहाँ जी मंडल, ये गौटिया, कैसे फकाट ला लगा देगा? अरे। खड़ोस। महाराज। खुश रह गा, खुश रह गा। ये कैसन आशीर्वाद हे? अरे, हव गौटिया, खुक मंत्र सुम भग गे। हाँ। जल्दी से मतलब खसू हो गे। ओ। ले कैसे करबे दाऊ, अब चमड़ी के जबान ताय मंडल। हाँ, हाँ। फिसल गे रे भाई। एड़ा मोर जिंदगी फिसल गे, हाँ, फिसल ही के। हाँ, हाँ, ले दाऊ, आनंद से ते जियस तो लइका जिए। हाँ, ये तो भाई। अउ बड़े बाढ़ के पौआ पानी पिए। ई बात में अभी झगड़ा कहीं हो, लड़ाई होथे आदमी मन ह, हैं? कई घांव देख डरेंव इहाँ। अब वो अइसे अरे अइसा उसने, हमर गांव नइ चले, हमर घर नइ चले। अब वो अइसे गौंटिया, बड़े मनखे मन के तुंहर पियई खवई ह शान शौकत हे। वो हमर पूर्वज मन चलात रिहिस महाराज, हाँ। हमन नइ चलान। वइसे नशा नाश के जड़ ए गौंटिया। हाँ, हाँ, बढ़िया कहाथा। नशा नाश के जड़ ए। हाँ, हाँ। अउ नशा पान ले दूर करो, ये हमर धरम के धरती छत्तीसगढ़ ए। हाँ, हाँ। हाँ, ये ले दूर भगाओ नशा पानी ला। हाँ, वइसे कहा महाराज, हमर घर नइ चले कहिके। अच्छा, ए गौंटिया। त गजब दिन के बाद आत हो महाराज, आपके डेरा कद रहा है? हाँ, मोर डेरा के हे मंडल। हाँ, हाँ। ये दे, ये गंडई में रखे हों गा। वाह। गंडऊ। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। बढ़िया हे महाराज। हाँ, हाँ। त का हे महाराज, आपे जइसे साधु महात्मा मन आथे, हाँ, हाँ, हाँ। जानकार व्यक्ति मन गा, हाँ, हाँ। त साल सम्मत के बारे में हमला पता चलथे भाई, धान पान कइसे होही, पानी बादर बने हे कि नइ हे त, हाँ। त कइसे रही महाराज ये साल पानी बादर? झन पूछ गौंटिया, हाँ। ये साल प्रकृति देवी प्रसन्न हे गा। हाँ, हाँ। हाँ, बिना मौसम के मौसम पुर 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 पानी गिर दिही। वाह। कभू करा गिर दिही, कभू अलकरहा गिर दिही। हाँ, सही बात हे महाराज। घलो कर दिही मुही पार ला। हाँ, हाँ, बने बात हे। अच्छा होही गौंटिया, ये साल धान पान का। हाँ, हाँ। 13 बिसवा धान हे, ओहो। अउ 14 बिसवा बन हे। वाह। हाँ, धान थोड़ी कम हे। हाँ। 13 बिसवा धान, 14 बिसवा बन हे, अउ 20 बिसवा पानी हे गौंटिया ये साल। हाँ। अच्छा हे ये साल, गदगदा के किसान मन के धान होही। हाँ महाराज। अइसे मेसा ल अइसे टेड़ियाही गौंटिया। हाँ। आनंद हे, 2500 रुपया में क्विंटल में बेचही। हाँ, हाँ। सरकार घलो अच्छा मदद करत हे। हाँ, हाँ। हाँ, अब ये साल दाई भाई मन बर अपन नवा आइटम घलो लेवही। आइटम? हाँ, अउ लइका मन घलो गोड़े ला चिरई असन फुदरही। ये आइटम का हे? हाँ। ये आइटम का हे? आइटम नइ समझे? हाँ, हाँ, हाँ। आइटम के मतलब गहना गुरिया गा। अरे, बड़े फरिया गोठियाथे सियान आदमी का। अरे, त मैं वइसने गोठियात हंव गौंटिया। वाह, तो तोर समझ में नइ आवत हे। नहीं, ये तभे पूछे हों का। हाँ, हाँ। हाँ। अउ लइका मन घलो आनंद से गोड़े ला चिरई असन फुदरही। हाँ, हाँ। फुदुर फुदुर एदा बेसरम तरी खुसर के मोबाइल चपकही। वाह। इलू इलू। बढ़िया। आनंद हे गौंटिया चारों मुड़ा गा। हाँ, हाँ। अच्छा हे, साल प्रसंग हे। देवी के कृपा से हाँ। किसान मन के डोली, कोठी डोली छलकही गा। बढ़िया महाराज। हाँ, बढ़िया हे। हाँ, हाँ। आ बिन सत्संग विवेक न होई, राम कृपा बिन सुलभ न सोई। हाँ, हाँ। हाँ, अउ सठ सुध रही सत्संगति पाई, पारस परस कुं धातु सुहाई। जय शंकर, जय शंकर। हाँ। आ रिंगी चिंगी मछरी खाए, चुक ले उठे बैकुंठे जाए। आ नहाए खोरे चुतिया तिलक लिए, बेईमान फूसी मुँह बासी खाए, तेला मिले भगवान। ओहो। जय शंकर, जय शंकर। हाँ महाराज। आ ढोंगी मन माला जपे, ढोंगी मन माला जपे, लंबो तिलक लगाए, आ पानी म माने छुआ चिंगरी कोतरी खाए। ओहो। जय शंकर, जय शंकर। हाँ। अब भाव नइ हे, भक्ति नइ हे, हाँ, हाँ। अउ चेत नइ हे एकर माला में। हाँ। करम धरम में मन नइ हे, कुकुर मुते एकर चाला में। हाँ, महाराज। जय शंकर, जय शंकर। हाँ। हाँ, चंदन मोती के माला पहिरे। हाँ। अउ भीतर गुहे सूत। अउ माला बिचारा के का गलती रे भाई, जपनेच वाला कपूत। हाँ, भले कहा महाराज। अइसे ढंग से मइनसे के मनोविचार, मनोदशा, मनोपॉलिसी बदल गे हे गौंटिया। हाँ, हाँ। हाँ, man is the creature of fortune, many minds of many mind. हाँ, अइसे हे। इंग्लिश घलो बोल लेथव। हाँ, कुछ कुछ जमा लेथंव गौंटिया। हाँ। Look at this, all people's very happy. वाह, नहीं समझ आया महाराज। Please give me 100 rupees. आनंद हे गौंटिया। अरे मांगे महाराज। My God grant you a long life. ओहो। अइसे गौंटिया, मइनसे के ये कलयुग में गा, हाँ, हाँ। मइनसे के मनोदशा, मनोविचार बदल गे हे। हाँ, हाँ। मइनसे के मन विचार दिन दिन बिट बिट करिया हो गे। हाँ। मइनसे बर में मइनसे मन काकरो बिगड़े मरे के रस्ता जोहत हे। हाँ। अरे अपढ़ तो अपढ़ रहि गे। हाँ। पढ़े लिखे मन उल्टा पुल्टा सिखोवत हे। पढ़े बर वो एमए बीए पढ़े हे। हाँ। फेर नियत ल देखव त ओकर गुहूंगड़ हे। ओहो। अब पढ़ लिख के कोनो मंत्री मजिस्ट्रेट बन गे, त ये देश के मुरहा जनता ल निचोवत हे। चारों डहन करप्शन, लूट खसोट, भ्रष्टाचारी, हाँ, हाँ। हाहाकारी, गरीबी अउ बेकारी। हाँ। अरे किंधर के मोर धरती महतारी, सुचक सुचक के रोवत हे। गांधी, नेहरू, सुभाष, भगत सिंह जइसे सपूत बेटा के रस्ता ला आज ले ये मोर धरती महतारी जोहत हे। हाँ यार। आपके नेता बेटा मन तो मीठ लबरा हो गे, अधिकारी कर्मचारी हो गे घूसखोर। हैं? अउ वह देश के मुखिया वह विदेश घूमत हे, ये डहर देश होत हे कमजोर। हाँ, जय सही बात है महाराज। जय। हाँ, गोल्लर मन सावा चरे, बछरू मन बंधाए। समझत हो ना? गोल्लर, गोल्लर मतलब समझ गए? गोल्लर मन ह सावा चरे, अउ ये जंतु बछरा, है ना, जनता बछरू रौनाए, अउ हरहा पोकर ला पोकर ले खात हे। एकदम मरहा देख देख के लुलुवाए। हाँ महाराज। जय शंकर, जय शंकर। हाँ, हाँ। सच बोलथे गौंटिया, तेला एमन दोगला कथे। हाँ। अउ दोगला ला इंसान, कुकुर ला वफादार कहिथे, पथरा ला भगवान। हाँ। वाह रे कलयुग के शैतान। धत तेरी की। अरे धन हे माता रानी, धन हे माता रानी, ये दुनिया ला जो तैं ह सिरजाए हस वो। हाँ। अउ कोनो एक आध झन ये सरहा मनखे मन बना देतिस ना, तो जियन नी देतिस गौंटिया। हाँ महाराज। एक गिलास अइसे पानी घलो पियन नी देतिस। गलत बोलत हों गा? भले कहत महाराज, हमर जइसे कोई सरहा मनखे मन एक आध झन बना देतिस, हाँ, हाँ। तो कहाँ लो जियन देतिस गा? अइसे हे गौंटिया, एक ही पवन, एक ही पानी, एक ज्योति संसारा, एक ही खाक गढ़े सब भांडे, एक ही सिरजनहारा। हाँ, हाँ। माता भगवती ये दुनिया ला सिरजाए हे। हाँ। भोलेनाथ के ये संसार हे, है ना? हाँ, महाराज। अइसे हे। तो मैं का कहत हों? हाँ। साल सम्मत सबो ल बताए हो। हाँ, हाँ। बने लगिस। हो, हो। तो हाथ वाथ ल घलो देखथों। वाह। हाथ बिचारना तो मोर कामे हे गौंटिया। हाँ। अब भाई ते हाथ ला देखाबे गौंटिया, तो हाँ। देखूं रे भाई। पूछूं तभे बताहूं, तभे हाँ, जानहूं भाई। हाँ, ला, इधर। ले। ये चलिए हाथ। हाँ, ये कौन से हाथ? अरे, का हो? वो हाथ ला दे ना भाई, ये गलत हाथ ला मत दे। हाँ, हाँ। अब भाग्य लिखे करम के बाकी सब कुछ अच्छा हे गौंटिया, तकदीर लंबा हे। हाँ। जगह में जय ही वज्र विजय हे गौंटिया, खाबे कमाबे मजा करबे उछलबे खेलबे। हाँ। समय जोग हे, तोला राजयोग हे गौंटिया। हाँ, महाराज। ते धोखा से प्रधानमंत्री बन सकत हस। ओ। अइसे सुख भोगे के जोग। अरे भाई, मैं या गाँव के सियानी हे, मोर से नी संभलत हे। कहाँ देश के सियानी संभाले जाहूँ जी? मोला नहीं बनना है महाराज, नहीं तो, हाँ, मंत्री वंत्री नहीं बनना है भाई। अब तोर किस्मत में हाँ, लिखा हे, तउन ला बताए गौंटिया। हाँ, हाँ। हाँ, देखा। अब कुछ करनी, कुछ करम गति, कुछ पुरबल के भाग, करम गति ईश्वरी माया, कभू धूप कभी छाया। हाँ। अउ तरिया हे, डबरी हे, कुआं हे, बउली हे, अउ गऊ के गौठान हे, देव की स्थान हे। हाँ। अउ उत्ती दिशा में भूल के पिसाब झन करबे गौंटिया। काबर? काबर महाराज? उत्ती दिशा ले भगवान सूर्य नारायण, आदित्य देव, भास्कर भगवान उदयमान होथे गौंटिया। हाँ, हाँ। जेकर ले या दोष माने जाथे। हाँ। है ना भाई? हाँ महाराज। अब वो जो देखे में हर, अरे बाप रे, ये डहा तरिया पार डहा गौंटिया, वही डहा ले आए, हाँ। यहाँ गोड़ में मोर लेटा लग गे। का, यहाँ का होनी महाराज, हमर घर आओ। मैं कहते, यहाँ का हे भगवान? अरे तरिया डबरी कुआं बउली, ये ला बड़ा सुधार के स्वच्छता से रखो गौंटिया। हाँ। साफ सुथरा रखो, काबर उहाँ जल देवकी देवता निवास करथे। हाँ। है ना भाई? हाँ। आनंद से बढ़िया से रखो गौंटिया। हाँ। एला, अब वो दे देख, हमर मुखिया हा शौचालय बना हे घरो घर। हाँ। तो एक घर में देखे हो तो वहाँ वो छेना लकड़ी धर दे, छेना धर दे। हाँ। है? उसन कबे तो हमर घर में मान ले जाए। हाँ। हमरो घर बने। हाँ। अब मान ले जाए हम, हाँ, वो भूलकल मुन के हम वो पान ठेला खोल सकत हन। हाँ, हाँ, बने कहा तो। लेकिन भाई, जे चीज के वो उपयोग के लिए है, ओला वही चीज में उपयोग करो ना जी। हाँ, हाँ। ऐसे बात है गौंटिया। हाँ, बात एला थोड़ी सुधार के रखो। हाँ, हाँ। हाथ ला बताएगा। अब भाग के लिखे करम के बाते सब कुछ अच्छा हे गौंटिया, तकदीर लंबा हे, जगह में जाए हे, गाड़ी हे, मोटर हे, साइकिल हे, ट्रैक्टर हे, यही सब का के मस्का के मरे के भय हे। लोहा चरन से तोला हानि हे गा। ओहो। लोहा जिनिस में झन चढ़बे गौंटिया। हाँ, हाँ। हाँ, काबर लोहा जिनिस से तोला बड़ा हानि हे। हाँ। गाड़ी में नहीं चढ़ना, साइकिल में नहीं चढ़ना, रेलगाड़ी में नहीं चढ़ना, मोटर में नहीं चढ़ना, एरोप्लेन में नहीं चढ़ना। वाह। अब मान ले जाए आपके यहाँ कोई हाँ। ये पलंग गौंटिया, हाँ। पलंग लोहा के होही त ओमे भी नहीं चढ़ना। ओहो। हाँ। अतिक बड़ समस्या बतात महाराज। हाँ, हाँ। त मैं किसान आदमी, है नहीं का? त किसानी काम बर कहतो कहतो जाए लग जथे। हाँ, हाँ, हाँ। हैं, कभू तो बिलासपुर, खैरागढ़, रायगढ़ सब जाए पड़थे। हाँ। नांदगांव तक जाथन भाई। हाँ, हाँ। त बस में जाहूँ लोहा के, काकरो गाड़ी मोटर में जाहूँ लोहा के, साइकिल में जाहूँ तहू लोहा के, त मैं कइसे बनही, मोला बता भला। अरे गौंटिया, अब आपे मन सोचव ना जी। अरे हमर पुरखा मन पहिली ढंग से कइसन चलांगन चलाए रहिन हे, हैं? कतको दुरिहा ले खासर गाड़ी में बइठ के, हाँ। कतको दुरिहा तीरथ धाम ला करके आ जाए। हाँ, हाँ। अब ओला नहीं देख के सीखव, अपन पुरखा ल देख के, तो कम से कम अपन इष्ट देवी देवता ला तो देख के सीखव जी। अरे, हाँ। भगवान शंकर जी ल देखो, बइला म चढ़े हे। हाँ। दुर्गा माता ल देखो, बघवा म चढ़े हे। हाँ, हाँ। हैं? सरस्वती ल देखो, मयूर में, हंस में चढ़े हे। हाँ, हाँ। गणेश जी ल देखो, मुसवा म चढ़े हे। हाँ, हाँ। कार्तिक भगवान ल देखो, मयूर में चढ़े हे। हाँ, त मैं का में चढ़ के जाहूँ? ते एक आध ठो कुकुर माकर में चढ़ जा। अरे भइया, तहूँ हर अपन ढंग ले देख ले, अपन वाहन गा। त तैं कुकुर माकर चढ़े खड़े जी? हैं? ले चल गौंटिया। हाँ। ले चल। त जल्दी आहू त असन ये सब बाधा तो निकाले बर। हाँ। है नी? तो शॉर्टकट करथों गौंटिया। हाँ। अभी ताना घलो हे, हाँ। लइका मन थोड़ी हल्ला गुल्ला घलो करत हे। हाँ। अब भाग के लिखे करम के बात के साथ कुछ अच्छा हे गौंटिया, तकदीर लंबा हे, जगह में जाए हे। हाँ। एक हाथ में कमाथस, दूसर हाथ में बोहा देथस, पैसा तो तीन मार के नहीं रहत हे गौंटिया। हाँ, हाँ। तैं सत्संगत के प्रेमी अस गा। हाँ महाराज। सत्संगत में कतको पैसा ल फूंक दे, कतको तोर घर आत दिन खात दिन गौंटिया। हाँ, हाँ। फेर सब नमक खा के नून में हाथ दिन। हाँ, हाँ। गुन ल तोर कोनो नहीं गई। हाँ। हाँ, अइसे हे। हाँ। सब बात अच्छा हे गौंटिया। फेर एके बात ह तोर मन में 24 घंटा खटकत हे। तो खटकत तेला अब वहू तो बताहूँ का? हाँ, ले। है नी? ले तो चल। ले चल तो। आनंद रह गौंटिया, खुश रह। आबे हो 15 दिन के बाद। हाँ, हाँ। हाँ। जय शंकर, जय शंकर। जय हो गा दाऊ, जय हो गा। हाँ, ये संस्कार ला बना के रखो गा दाऊ। बढ़िया हे, आनंद हे। मान सम्मान करना सीखो बाभन भटरी महाराज की। अइसे टाइप से ना, राम रमापति कर धन लेहू, अउ हल्ला गुल्ला करही तेला एकक कन देहू। जय शंकर, जय शंकर। एंजॉय शंकर, लिटिल पेग, जास्ती जास्ती। ए दे दई, महूं तरिया डहन गे रहेंव, का करबे ए दे, बड़ भीड़ ताय ए दे। देखा ले, हमर घर गौंटिया ह नानेच कुन ए दे चड्डी ल पहिन के। ए दे, काला गोठियाबे, ककरो घर के काम ल करबे, तिहां नइ सिराय दई।